बात सुन ले, तन्ने अपनी सुना दी, मन्ने अपनी सुना दी, तेरी म्हारी ताल कती नी खावे। इस घर तै लिकड़ जा। और दिखे लाली, तू भी सुन ले, अपने इस मजनू को लेकर कहीं भी लिकड़ जा, इस घर में अब थारा कुछ नी, मैं तो थारे तै छिक ली छिक। तो बात सुन ले सासू, तेरे तै पहले हम छिक लिए, मैं ना रहूं अब यहाँ एक सेकंड भी। चुप हो जा, उल्टा ना बोले। दिखे री माँ, मन्ने तेरी बहुत सुन ली। हाँ, हाँ, बहुत सुन ली तन्ने। बस आगे बोले ना माँ। ए रहण दे, तन्ने यहाँ ठाली रह के भी मेरा सिर ही फोड़ा है। अरे तू रहण दे माँ, बातों को बढ़ावे मत ना। मोनू के पापा, चलो अपने घरों चलेंगे। हाँ, हाँ, और चले जाओ। यहाँ बेइज्जती करवाने से तो अपने माँ बाप के पाँव पकड़ लेंगे जाके, वो चोखा रहेगा। वे फिर भी माँ बाप हैं, गले तो लगावेंगे। मोनू के पापा, मैं भी अबकी उनकी तन मन से सेवा करूंगी। अरे चल जल्दी चल, मैं तो तेरी बातों में आ गया था, यानी कि वहाँ ऐश होवेंगी, गाड़ियों में घूमेगा। तेरी बातों में आके अपने माँ बाप का दिल दुखा दिया, उसका दंड तो मैंने भर लिया, पर आज ते पीछे कदी अपने माँ बाप का दिल नहीं दुखाऊंगा, सच्चे मन से सेवा करूंगा उनकी। सच्ची कहो मोनू के पापा, मैं भी जैसे तम कहोगे ऐसा ही करूंगी। बस ठीक है। देखे, मुझे तो ऐसा लगे धर्मपाल और बहू आगे दिखे उल्टे। अरे आने तो ये थे ही, ससुराल में किसका गुजारा हुआ आज लो। बापू राम राम। राम राम, आजा। माँ जी राम राम। राम राम, राम राम। बापू, हाँ। बापू, हमें माफ कर दे बापू। अरे रोवे मत ना। मुझे भी माफ कर दो, आइंदा ऐसी गलती नहीं करूंगी। बापू, हमने बहुत दुख उठाए ससुराल में रह के। अरे एक काम करिए लाला, अब बहू को भी समझा कर राखिए और तू भी ठीक ठाक रहिए, दिखे। मैं न्यू कहूँ, अब कुछ ना कहवे इन बालकों को। न्यू कहा करे, सुबेरी का भूला सांझ को घर आ जा, तो उसे भूला मत समझो। हाँ, खैर, यू तो तू सही कह। ठीक है। चल तो इन्हें कुछ पानी पात पियाए, गर्मी में आए। अच्छा। चलो। इस हास्य कॉमेडी प्रोग्राम को पेश कर रहे थे सोनोटेक कैसेट कंपनी के निर्माता, जिसमें भाग ले रहे थे कलाकार संतराम बंजारा, पुष्पा गुसाई, बाला शर्मा, जनेश्वर त्यागी, सुभाष भाटी, रेखा चौधरी और पिंकी चौधरी। जी हाँ, संगीत बस्तीराम तूफान व मास्टर हंसराज। दोस्तों, सुनना ना भूलिएगा ये हास्य कॉमेडी प्रोग्राम बहू लेगी छोरे ने। मेरी सासू ने, मेरी सासू ने, मेरी सासू ने ठा ले राम, ओ राम, मैं 100 के लड्डू बांटूंगी। मेरी सासू ने ठा ले राम, ओ राम। हंसराज पेश करते हैं Sonotek audio cassettes and CDs, संपूर्ण पारिवारिक नाटक। मेरी सासू ने ठा ले राम। अरे झूठ बोले कुत्ता काटे, काले कुत्ते से डरिए, मैं बहू दूसरी ल्याऊंगा, तू देखती रहिए। मैं पीहर नहीं जाऊंगी, ब्याह दूजा ना करिए। मैं बहू दूसरी ल्याऊंगा, तू देखती रहिए। हंसराज पेश करते हैं Sonotek audio cassettes and CDs, संपूर्ण पारिवारिक नाटक। झूठ बोले कुत्ता काटे।